चुके हन अउ पहली बार माँ बमलेश्वरी के दर्शन करे बर जात हन ये रोपवे में बैठ के। वैसे तो बहुत बार हमन ह इसे दर्शन करते हैं माता बमलेश्वरी के, पर रोपवे उड़न खटोला में पहली बार बैठे हन शौक से, स्पेशली ये में बैठे के शौक रहिस हे, तेखर सेती ये में बैठ के माता के दर्शन करे बर जात हन। तो चलो आप मन ला दिखाबो, बने रहू हमर ये वीडियो में। जय माता दी चालू हो चुके हैं अब। और भी आप ही अकेले, और भी लोग हैं। तो अब चालू हो चुके हैं, अब देखथन या नीचे से ऊपर चढ़ना है। बहुत पहली बार ये बैठत हों, थोड़ा अब डर भी लगथे लगे बर, पर ओहो, ऊपर में हमन चढ़ चुके हैं संगवारी हो। ये देखो ऊपर से नीचे के ये तालाब, डर भी लगत हे। ये देखो आप मन, अब ये ऊपर पहाड़ चढ़ना है हमन ला। ये देख सकत हो, ओती ले आवत हे, अभी हमन चढ़त हन। मजा आत हे, अच्छा लगत हे। मिनटों में पहुंचा देथे ये रोपवे ह ऊपर पहाड़ में। और ये देखा सब बढ़िया। भुवनेश्वर साहू जी। हाँ जी। जय माता दी। जय माता दी। इधर मैं दुकान लगाता हूँ, ते जगह। हाँ। उधर, उधर। हाँ, इधर बस, ऊपर। बस। हैं? ठीक। हैं, एकर पीछे ये तरफ से हमन आत हन, ये देख सकत हो संगवारी हो, और ऊपर चढ़त हन, ये अभी एक अलग ही सुखद अनुभव, माता के दर्शन करे बर जात हन ये रोपवे में बैठ के, उड़न खटोला। पहले पुराना वाला ना, वो वाला तो वहाँ पे नहीं थे। हाँ, हाँ, पहली है। ऐसे है ना? हाँ। वो में हमन तीन बार चढ़े हैं, नारियल वारियल भी उतार दे हैं। ये तो माँ बमलेश्वरी ने बनवाया सुंदर उड़न खटोला कथे, तेन इही हरे, जेमे हमन बैठ के जात हन पहली बार। वो तरफ दिखा दे, पीछे तरफ, पीछे में भी दिखा दे। पीछे भी एक बार आप मन देख लो, ये पूरा नज़ारा ऊपर से। वैसे तो ऊपर से नज़ारा हम एक बार और देख चुके हैं हवाई जहाज में बैठ के, पर ये उड़न खटोला में पहली बार बैठत हन। लेकिन हवाई जहाज से कोई कम नहीं कम है। नहीं है, हवाई जहाज में बैठे नहीं से लगथे जी। पूरा ये पहाड़ एक बार आप मन बमलेश्वरी माता के भी दर्शन कराबो आप मन ला, बने रहू वीडियो मा। ये दे पूरा हरा भरा ये पहाड़, चट्टान, छोटे से रथे, ज़्यादा सीट के नहीं है। एमे चार झन आगू में बैठे हैं, लइका अउ बड़े करके, और हमन तीन झन बैठे हैं। ये दे। उनको देख इधर। जी। ऊपर और बहुत ऊपर है भाई। अब ऊपर चढ़िस त थोड़ा डर लगिस ना, ज्यादा। नीचे देखे तन। अरे, नीचे के सीन ला देखा हो आप मन। डोंगरगढ़ शहर ला देखा संगवारी हो। मैं नहीं, एकदम पुलिस वाले से तिरते नहीं। यहाँ पे ये शेर का गुफा है मेरे ख्याल से। शेर यहाँ से निकलता है। अच्छा, यहाँ है शेर का गुफा? नहीं, यहाँ से निकलता है। अच्छा। मैं कई बार देखा हूँ। अरे बाप रे, शेर का गुफा भी है करके बतात हे यहाँ। लेकिन यहाँ पे किसी को परेशान नहीं। हाँ, परेशान नहीं करते हैं। बकरी और शेर एक घाट में पानी पीते हैं। लेकिन जब तक वहाँ का ऑर्डर नहीं, कुछ नहीं कर सकता। हम लोग अपनी आंखों से देखा। अच्छा, आंखों से देखा। हाँ, आंखों से देखा है। करीब करीब इस बात को 30 साल हो गए। अच्छा, यहीं का? हाँ। जी। यहीं पे देखा, एक ही घाट का पानी पीते, किसी कोई परेशानी नहीं। जी, अब ये हमन यहाँ पहुँच गए हैं संगवारी हो। तो सीधे बेटा। ये दे, अब उतरबो। बाप रे। मजा आ गई। अब उतरबो ये दे, पूरा हैंडल करथे, इस कर्मचारी मन हे सब, चढ़ाथे उतारथे। और पूरा सावधानी पूर्वक संचालन होथे यहाँ रोपवे ह। और ये देखो ये तरफ, और उतर के भी जाबो, पहली तो ये हाँ चढ़ के अब नीचे उतरबो भी, ओकर भी वीडियो बनाबो। मजा आ गए। थोड़ा सा फीलिंग डर पना रहिस हे। डर के आगे जीत है। हाँ। लेकिन कुछ भी रहे, हवाई जहाज के मजा है। मजा है। हाँ। चलो उतरो, बहुत। हो गए और गेट खुल गए। इमरजेंसी नंबर भी दे गए। चलो, चलो। चलो, ए तरफ से जाबो। लिफ्ट में चढ़ के आ गए भाई। ये दे, कति जाबो? ये तरफ से। अभी नॉर्मल दिन में उतना ज़्यादा भीड़ नहीं है, पर नवरात्रि के समय तो ऐसे भीड़ रथे कि पैर रखे के जगह नहीं रहा है। अब हल्का से थोड़ा सीढ़ी चढ़बो, फिर माँ के दरबार पहुँच जाबो। मिलकर बोलो, सारे बोलो। थोड़ा सा वो चढ़े बर पड़थे, रोपवे में उतरे के बाद हल्का से तो सीढ़ी चढ़े बर पड़थे चाहिए। हाँ? सबसे ज्यादा भीड़ है कल नवरात्रि। यही मेरा? सबसे ज्यादा भीड़। अच्छा, चलो। माड़ी बाहर चढ़त हे। जल्दी है। वो तो अपने आप चल गया है। जय माता दी। आगे माता के दर्शन करे बर। जय माता दी। बहुत भीड़ है अभी भी। तो देख सकत हो संगवारी हो आप मन ह, बमलेश्वरी माता के मंदिर आ चुके हैं ऊपर में, और लोगन के अभी भी जो है जबर भीड़ देखे बर मिलत हे, लाइन लगे हुए हे। आप मन कमेंट करे रहो, डोंगरगढ़ आ हो तो माता के दर्शन जरूर कराहू करके, तो फाइनली पहुंच चुके हैं हम। आज संगवारी तो ये दे, ये देख। तो आप मन देख ही सकत हो, भक्त मन के लाइन लगे हुए हे माता के दर्शन करे बर, और मैं भी दर्शन कर चुके हूँ, आप मन ला भी करा चुके हूँ। तो देख ही सकत हो, ये तरफ से पूरा एक भंवर घूमो, फिर ये वीडियो ला यहीं आखिरी करबो। तो दिख गया, दिख गया, दिख गया। महाराज जी धान दिखा के दो थोड़ा से। चैनल वाला है। बोलो बमलेश्वरी मैया की जय। हाँ। ये दीदी मन भी माता बमलेश्वरी के दर्शन करे बर डोंगरगढ़ आए हे और जानथन कहाँ ले आए हे, कहाँ ले आए हो आप मन? हो कहाँ? रायपुर से है, रायपुर से। कौन पारा? लोहार चौक, पुरानी बस्ती। का नाम हे? मोर नाम पद्मा हे भाई। बता दे। ता ना उषा। ता ना बता। अमरीका। अमरीका। पहली बार आए हो कि आते रहथो? हमन तो आते रहथन, हमन साल में हर घाव आथन। अच्छा, तो उड़न खटोला में चढ़ के आए हो कि पैदल? पैदल आए हो? पैदल, पैदल। अच्छा जी, आपो नाम भैया? दीपेश सोनकर। महेश सोनकर। दीपेश, दीपेश। दीपेश सोनकर। रायपुर से। जी, जी। भैया भिलाई में रहते हैं। हाँ, ये भैया भी है। ये भैया भी जो है यूट्यूब चैनल वाले हरे, एमके व्लॉग्स। भैया से मुलाकात हुई, मुझको बहुत अच्छा लगा। भैया बहुत ही अच्छा कंटेंट बनाते हैं और इनका जो भी वीडियो है मैं उनको ज़रूर शेयर करूँगा और देखूँगा। और भैया के साथ हमेशा जुड़े रहिए और थोड़ा थोड़ा मेरा भी व्लॉग देख लीजिए। जी भैया, आपका नाम? राहुल कुमार प्रजापति। जी। मंदिर में हम लोग आते रहते हैं। जी। मैया रानी का आशीर्वाद है। ठीक है। और आपके हम सब्सक्राइबर बनेंगे जल्दी जल्दी अब। धन्यवाद भैया जी, मोर मितान है यूट्यूब। हाँ, ओके। जी, धन्यवाद। Thank you. Thank you, thank you. तो अब ये वीडियो ला यहीं आखिरी करथन संगवारी हो, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। माता के दर्शन करे हो आप मन हा और कमेंट करत रहे हो। मैं डोंगरगढ़ आए हों त और फाइनली आप मन ला बमलेश्वरी माता के दर्शन करा रहे हों। जय माता दी। मिलथन और नवा वीडियो के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।